आणि काढ लिये पेटी कच कोनी, हा? पेटी, पेटी कच कोनी? हा। ई आपणो संस्कार, आपणे कती जान धोडा तो कुणसी जातेर माई मळेनी। हा रे, बरोबर। जय सेवालाल, ये मारा तारो बोला। बिचे बिचेम हेट डरजारी। बिचे बिचेम हेट डरगी। मंगलीबाई, ओ आतेगाव। हा। कर्नाटक में बणावतो काई छे। हा। करतानी मार भाईपणा, मार बापून शेनज मार कोने जागी आजी बोलो कन। कानी, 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 कानी। कानी, कानी, कानी। बेटा जकोण घणा बापू। वेळे गीस। मास्तर। होटो, होटो कमत, हा? जय श्री सेवालाल महाराज की, श्री रामराव महाराज की। याडी वो नाचो तो क्या लास्ट? हा, वो याडी बाप आपणे शक्ती घालच। हम आज येन छोड़ दे, अजय गिर बोला एकच। हा। हनुमंतु आचो बोल मेले जे प्रकार एक नानकी तू बाजू हमर जाओ, तू बाजू हमर जाओ। मग अधुरी कोनी, वो टीवी माई मीन्स मेले छ, परंतु मै भी गीती मार नानक्या नानक्या शिष्या विते हर खुर्ची बसारा का, खुर्ची बसारा का? अवकाश मज मत कन केतानी। आता बसारा नायक। कन्नड कोगिले। आता गाडी, ता व्हिडिओ आणू कर भाषा। भाषा। बाई तू रो मत। धावलो तू कर मत। बाई कर मत। मान बापेरो घर तोन कतरक दाडेरो। धनीर घर तोन। सासू ससरेर घर उमर काढेरो। धनीर घर तोन उमर काढेरो। धनीर घर तोन उमर काढेरो। या, या, या। एक नंबर, एक नंबर, एक number. Super, super, super. वा रे वा, वा रे वा, वा रे वा। क्या बात है, क्या। वा, वा, वा भाई, वा भाई। एक नंबर, एक नंबर, एक नंबर। क्या बात है, क्या बात है, क्या बात है। एक नंबर, एक नंबर, एक नंबर। क्या बात है, क्या बात है। एक नंबर, एक नंबर, एक नंबर, क्या। सोने सरीका जेठ देवर बाई, रूपे सरीकी नणद भोजाई। सोने सरीका जेठ देवर बाई, रूपे सरीकी नणद भोजाई। सोने सरीका जेठ देवर बाई, रूपे सरीकी नणद भोजाई। सोने सरीका जेठ देवर बाई, रूपे सरीकी नणद भोजाई। आहो, राम राम बापू केरो छ। अरे हरी, अंगड़ी मा बेसो मतो खाली, अंगड़ी मा बेसो मतो खाली। राम राम बापू गोरून रे केरो, राम राम बापू गोरून रे केरो, छोड़ो गोरा तम दारू पिएरो। खाली हिंडो मतो आळी आळी, खाली हिंडो मतो आळी आळी, गुड़ी माई वाजे दोरे थाळी। बराबर छ, मन केतु आयेनी, पण हमेन गिरगार तरी मालम। तो भगवान, तो असे टीव्ही चॅनल वाळेन आपण अजी सपोर्ट दिने गण तो अजी वो आपणेन भी एतर मटन ले जाव। कजस विचारे पण आपण संदेश टीव्ही चॅनल वाळेन, संदेश भिया, सुभाष भियान म धन्यवाद बोलू छु। आता मारो भजन हरी करू गुण केतानी केन म धन्यवाद बोलू छु। आपण माईक टोटल 2400 रुपया हरी होय छ। म नाम सोबा सागर गोपाल राठोड, लालदरी तांडो, 50 रुपया। धनराज चव्हाण, असिस्टंट इंजिनियर, हरकुर तांडा, बसव कल्याण, 200 रुपया। सुरेश जाधव, 100 रुपया। वीर शक्ती जाधव, 100 रुपया। हिरू राठोड, 50 रुपया। सुनील राठोड, शिवाजी नगर गुलबर्गा माई, 100 रुपया। आनंद सखाराम चव्हाण, वाडी, 100 रुपया। सुभाष चव्हाण, देऊ, 100 रुपया। बलदेव सिंग राठोड, गुलबर्गा, 100 रुपया। प्रताप सिंग जाधव, मुघल नगरी तांडा, 100 रुपया। प्रकाश पवार, AWE, 100 रुपया। धेरू सिंग चव्हाण, गुलबर्गा, 100 रुपया। सुनीता राठोड, बलभीम करके ना, वो 100 रुपया। अनुषाबाई वीरशक्ती जाधव, 100 रुपया। लीलाबाई राजू जाधव, 100 रुपया। चत्रू राठोड, 100 रुपया। अंबर जाधव, कोरवी तांडो, 500 रुपया, 500। देसाई चव्हाण, 100 रुपया। अनुषाबाई, जो आपण हरिचंद राठोड बेरगामार बाई, 200 रुपया। से टोटल 2400 रुपया। लेडू के प्राप्त मागायचा, जय सेवा भाई, काउंट कर भाई। आज घेऊन बोलला रे। हा, शेवटीर माई। आज ढोलक वादकन वनेन 100 रुपया आयुर्वेदी दे मेलेच। हा, 100 रुपया भेट दे मेलेच, वही मेलच बेटीन। अबडा कष्टा करलच। भाई केरोच याडीन। तो ये छोरी काई लंगारेच धणीर घरेन, वो छोरीर भाई केरोच याडीन। कसेक मजा ती कच। बाईरी तांगडी जारीच याडी, सोनेरी भेडेन मेल देन क्यों रे जी तू? लाके मगे कहाव याडी, मारी सोनेरी बाई। लाके मगे कहाव याडी, हे! बाईरी तांगडी जारीच याडी, याडी वोतच नाचरी पण आंग आई कोनी। जना देखो ह्या। हा, आपण सुभाष चव्हाण भिया वात, मलकेर वात मलके केते हुए। तो आज भिया भारी आचो संदेश दच आपण गोर भाईना। तो कतेर कतेर मलकेर माई फेला मेलोच आपण गोरवटेर सुद्धीना खबरेन कळावच, जो भियान भी मा धन्यवाद केताणी। आचे थराती घण शक्तीती, घण आत्मीयतेती, घण भावात्मक वागी एक कलाविदुर कला तम मेच्चन आतेलुगु बेटेचो। परंतु अजी आगे थोडी बेसोचो कन भाव सुचुम। का कन कतो तमा सरीक मनक्या मळेरो देकेरो हामून अपरूपा। तम मळो सोडी भी, अजी एक टाइम आये कन कतो जीवना छई पाणीरो फोडा। तो भिया, अब खामा जकोण बाटी परबाती भरोसो रेनी कन कस। तो ई भरोसो छेनी जकोण जीवड़ा छ, पण काई नाम आचो क बल्ला क करजामाचा जो नाम रे जावच। तो असे असे भीर मनक्या आपणेन मळेरो घणो कठीण छ। ओन केरेच कांतेश भिया। आज अत भिया सवार होत, सोनन मन टळनी मोत। बोल, अत भिया सवार होत। ए बाबू, अत बाबू सवार होत, सोनन मन टळनी मोत। ए भिया मरणेरी गाठ भजी। कोई कोनी खोला लावी खेत बोला। ए आता आता भिया सवार होता। ए आता आता भिया सवार होता। असे साधू सत्पुरुष रन टळरी कोनती मोत। पण आपणे सरीके पापी लोकुन मेलच बेटीन, अबडा कष्टा करलच, भाई केरोच याडीन। तो ये छोरी काई लंगारेच धणी घरे ना, वो छोरीर भाई केरोच याडीन। कसेक मजाती कच। बाईरी तंगडी जारीच याडी, सोनेरी भेनेन मेल देन क्यों रे जी तू? लागे मगे कहावा याडी, मारी तोंडल बाई। लागे मगे कहावा याडी। ए! मारी तगडी याडी। याडी वोतच नाचरी पण आंग आई कोनी। जना देखो ह्या। हा, आपण सुभाष चव्हाण भिया वात, मलकेर वात मलकेम केते हुए। तो आज भिया भारी आचो संदेश दच आपण गोर भाईना। तो कते कतेर मलकेर माई फेला मेलोच आपण गोर वटेर सुद्धीना खबरेन कळावच, जो भियान भी मा धन्यवाद केताणी। आचे थराती घण शक्तीती, घण आत्मीयतेती, घण भावात्मक वागी एक कलाविदुर कला तम मेच्चन आतेलुगु बेटेचो। परंतु अजी आगे थोडी बेसोचो कन भाव सुचुम। का कन कतो तमा सरीक मनक्या मळेरो देखेरो हामून अपरूपा। तम मळो छोडी भी, अजी एक टाइम आये कन कतो जीवना छई पाणीरो फोडा। तो भिया, अब खामा जकोण बाटी परबाती भरोसो रेनी कन कस। तो ई भरोसो छेनी जकोण जीवड़ा छ, पण काई नाम आचो क बल्ला क करजामाचा जो नाम रे जावच। तो असे असे भीर मनक्या आपणेन मळेरो घणो कठीण छ। ओन केरेच कांतेश भिया। आज अत भिया सवार होता, सोनन मन टळनी मोता। बोल, अत भिया सवार होता, सोनन मन टळनी मोता। ए बाबू, अत बाबू सवार होता, सोनन मन टळनी मोता। ए भिया मरणेरी गाठ भजी बताता। कोई कोनी खोला लामी के सबोता। ए आता आता भिया सवार होता। ए आता आता भिया सवार होता। असे साधु सत्पुरुषरन टळरी कोनती मोत। पण ना, आपणे सरीके पापी लोकुन। काकी दादी रिस मत करो, हमार माता होळी है। काकी दादी रिस मत करो, हमार माता होळी है। होळी छे मारी बंबर टोळी, करेंगे न्यारी होळी है। होळी छे मारी बंबर टोळी, करेंगे न्यारी होळी है। संभाळ वरती कोण बन के दो, सेक दे दो, बगल में सो दो। सेवा भाया मोटो सताई सेरो सूतो, सेवा भाया मोटो सताई सेरो सूतो। डेरा हेट जातर बारी माई भाया हूँ, डेरा हेट जातर बारी माई भाया हूँ। जाळ दिने रे, जाळ दिने रे, कसाळा संगेना, जाळ दिने रे, भाई भाई रे, जाळ दिने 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 रे, कसाळा संगेना, जाळ दिने रे, भाई भाई रे। हेटाले मलकेती आई रा होळी, हेटाले मलकेती आई रा होळी, होळी रे हातेम रंगो चंगो धणिया, होळी रमालो भाई भाई रे, होळी रमालो, होळी रमालो, होळी रमालो, होळी रमालो, होळी रमालो। होळी रमालो भाई भाई। सेवा भाया मोटो सताई सेरो सूतो, सेवा भाया मोटो सताई सेरो सूतो। डेरा हेट जातर भारी माई भाया हूँ गो, डेरा हेट जातर भारी माई भाया हूँ गो। जाळ दिने रे, जाळ दिने रे, कसाळा संगेना, जाळ दिने रे। माळेरो खेत छन। खेचडीरो झाड छ, दो दो नगारा वाजा रे लाल। केनी केनी छोडी कोनती डाकणी। तो कना वसेवाळ छा, तो आज वसमेले छा। हाव कोनी काई? ए, आज येत भी आज। ए याडी, भले भले भुरिया घाले तो हुबे रीता आपण। केरेच आपणे धर्मणी माता सरीकी माया मारी छ। कोण केरे याओ, मारो भुरिया ग मागो बाई, गुलबुर्गा रे शारे, मारो भुरिया ग मागो बाई, मारो भुरिया ग मागो याडी, गुलबुर्गा रे शारे। ए, केनी लाभो तो दीजो याडी, गुलबुर्गा रे शारे, केनी लाभो तो दीजो याडी, केनी लाभो तो दीजो बाई, गुलबुर्गा रे शारे। आहो, याडी गरीबण छु, गदगेती आई छु। याडी मारी माता भेने। तो केरी लाभो होतो दीजो नी। केरी दीटी होतो कीजो याडी। गुलबुर्गा रे शारे मागे। लाली लोवडी ओढलेन बेटी वरी जको मारी माताओ। हा, बराबर छे याडी आजो। याडी बापेरो सेवा कसे थराती करणो। जसो सेवा करगो श्रवण कुमार, तो अजरामर वागी वोरो नाम आबे तुणी। चांद सूर्य डूब जे तुणी, वनेर काई आयुष्य वत जे तुणी, चांद सूरज रजे तुणी वोरो नाम रेगो। घणे माणसेन देखरेचा। जीव छज मा बापेन काई छ। फोकू करच, मरजाव जे पच भारी अधुरी ती। भोर कुकरच साहेब, कोई भी न तप समजनो। का कतो तम देखेवाळेर मनोभावनेर माई याडी बापेन बसार मेलेचो, ये हृदया माई। छेनी जे छेई, कोण केरेच भिया? हाक मारू गणेशा कतेची बेटो। ए बोलिए पुराणे वाले पुराणे घराणे। काई केरी छ? माता पार्वती तोर क्यों मा लागी? तोर कशेत रायती बणाई रे गणपती? करताणी तू वरो पुत्र वेगो। ए सतती बणाई रे तोन। ए मेरेती बणाई रे तोन। ए करताणी ह्यादो धाटो धाटो। पार्वती कशे तराती सत्येरो बालक बणाताणी। अन वरो द्वार बंगलार माई बसार मेली छ। तो काई केरी छ? काई बोलच गणपतीला? ए शंकर देवा कोठा संसारेना। ए केनी माता छोडे जमाई। सुरुवात मेरो भजनेरो। ए सुरुवात मेरो भजनेरो। सुरुवात मेरो आपणो भजन। तो भिया सारी रात चालेवाळो छ। तो भिया, देखो, याडी बापेरो मंदिर बणाताणी। हा, कोनी काई? तो हम काई केवा छा कतो याडी बापेरो सेवा छोडी तो असं दुसरो सेवा छेनी कन केवा छा। खरंच कुण धावच? ओर घर बेटू आवच कुण? हा, तो भक्ती भावेती कुण पूजा पुनस्कार याडी बापेर पगेर माई मातो घालताणी आंगेरो मार्ग कुण झलच, जो वोन यशस्वी वच। जसे प्रकारेती भिया आपण गुलबर्गा डिस्ट्रिक्ट माई हर एक घरे माई एक मनक्या नोकरी छ। बापू, हमार गदग डिस्ट्रिक्ट माई काई छ कतो गोवा, लोंढा, हनु राबेन घर जायवाळ। तमार सामू हम आन देख रहे तो घणो अधूरी अंत, घणो खुशी अंत तमेना। हमार गोर माटी, हमार गोर समाज अतरा बड़े से तो हमें भी हमार तमार छेड़ी हमार गदग जिला प्रिय पड़नो। तो हमें भी बढ़ सका था काई को करो। आज आपण बेंगलुरु माई एक गीत बोलन छोड मेलो बापू, मोबाइल माई दीदी तुम आपण साहेब नाम। हा, रामचंद्र जाधव बापू। आचो करो छोड़े रोगे। तो सांभळ मेले छा। ओ तो बेंगलुरु काई प्रोग्राम की तो अटेंड हो साहेब नो। कोनी घणो घणो आचो छ। कथाई जशा प्रकारेती सेवा करते चले आए, तो याडी बाप घणो मोट छ कन माना छा भिया। ये जमाई हमार भाई एकलो ढोलक मास्टर छ, वही गायक छ। तो माती मोटो मारो भाई छ, कांतेश कंडिताने। तो सेरी परिचय तमेन कराणो कन कतो दिल्लीर माई हमारे एक नानकी से प्रोग्राम दिखे, तो आज तुम्ही आपण आह्वान कर लीधे। हे गणेश तारे रमेश भाई, हमें कुणसी कार्य निराळ छेनी। हमारो कार्य कुणसी वाळो छेनी, पण हमारो विघ्न दूर है, विघ्न। तो भाई भिया, गणपतीन का हाक मारनो? गणपतीरो पहिलो पूजा का करनो? देखो, पार्वती सतेरो बाळा बणाताणी नो द्वार बंगलार माई बसाताणी काई केरी छ बेटा? तो म स्नानेन बेसेवाळ छू। भारेती जर कोई आए तो केनी मत, माई छोड के लाग। जना बेटा केरो छ। मारणी रो मातारी वातेला। ए सरणी रो ह्यारी री वातेला। ए हाक मारू गणेशा। आपण सन्नूर तांडा नायकराव कारभारी आता आमेले हे तो तांडा कजन कजे पच भजन करी रचज रचल्या। पहिलो आपण तांडा रोडीती भजन सुरुवात करन देर वेती हमेन, परंतु हम काई आपण साहेब लोक बेटे वेरेच, ते एक आणखी भजन आपण सुरुवात करा करके सुरुवात करना केचा। आपण तांडार गावण्या लोक, ए बापू हाव बेटे जको। ओ बापू ने आपण आई वेदीकेन आव्हान करतानी पाच ना भजन बोलेन अवकाश करना करतो, सारी रात भजन रच आपणो। तो बापू ने पाच ना बोलेन अवकाश करना करके हमारे कळकळी विनंती छ। बेटे हुए गण्यमान्य रुलवी, तमेरा एक पाच ना भजन बोलेन अवकाश करना करके हमारे एक विनंती। सद्गुरु सेवालाल महाराज की। याडी सातू भेने केरी। दुष्टरेना संहार कीनी रे हम, जना धरती पर आए कैरा वीरतन। वेळी चाली धर्मेरी। काई दैत्यरोन संहार करी ती वंदाड। एक हनी बूंद लोई धरतीर पर या चुओ कतो हजारों राक्षस, कोट्यांतर राक्षस पैदा वेरे ते। जना याडी केरीच। दुष्टरेना संहार कीनी रे हम, जना धरती पर आए कैरा वीरतन। वेळी चाली धर्मेरी। कन्नडार माई भारी मजा करछ। ಧರ್ಮಕ್ಕ ಕರ್ಮಕ್ಕ ಜಗಳ ನಡೆದೈತಿ, ಧರ್ಮದ ಮ್ಯಾಲ ಹೋಗಿ ಕರ್ಮ ಕುಂತೈತಿ. ಧರ್ಮಕ್ಕ ಕರ್ಮಕ್ಕ ಜಗಳ ನಡೆದೈತಿ. ಧರ್ಮಕ್ಕ ಕರ್ಮಕ್ಕ ಜಗಳ ನಡೆದೈತಿ. ಧರ್ಮದ ಮ್ಯಾಲ ಹೋಗಿ ಕರ್ಮ ಕುಂತೈತಿ. ಧರ್ಮಕ್ಕ तो धर्मेर ऊपर करम बेटो, तो काई कलयुग आयो। बापू, वेद पुराण तो कुणसी काई वाट मळी कोनी। हनु लढते चले गे, गीत गाते चले गे। पण अबेरो भजन कसे को ताडोच को तो? हनु सावित्रीबाई केरी, दरिगेर सावित्रीबाई हनु केरी कर मत को। एकेर एक गुद्दा गादी करेरो भजन चालू। असो गुद्दा गादीरो भजन हम तो काई करानी, तमेन आचो लागे न लागे को मन मालूम छेनी। पण काई भी तमार पेटेर माई घालो जो हम भरोसो रखाड़ थाने। अतेक चाळा करे अवकाश तम दे मेले चोकन के तमेन धन्यवाद बोलू छूं। आकाश छेजी ऊंचा, जमी छेजी ऊंचा। आकाश कोनी बदलो, जमी कोनी बदली, पेना कु छ जूच। पेना सृष्टी कु मेली जूच। आकाश छेजी ऊंचा, जमी छेजी ऊंचा, भ्या। आकाश छेजी ऊंचा, जमी छेजी ऊंचा, आकाश छेजी ऊंचा, जमी छेजी ऊंचा, पेनारी याडी आपणेन पेदा करमेली जकोण याडी गीत बोलती ती पेना। या। आपण मोठी बाटी घाले, गच गडन सोगे कन तो सवारेती मोका छा आपणे। आज बापूरो सेवा, ओ याडीरो सेवा करेरो मोका मळो। आज एक दाडो जाग जामा, सवारेती कने कटाटी वेन सुजा। काई केरीच को? तार सही गावण्या गंधावण्या हमार तांडे घणा हेचे बाई, हमू नी दाड़ी केरी। हनु काई छे बोली? याडी। पेना याडी 4 घंटा उठती दिगत, परबाती 4 घंटा। अरे बाप, 3 घंटा उठ रे। अब तो 12 तो रात सीरियल देखत, परबाती 9 वेन उठत। अरे वा, वो तमार तांडे मा, हमार तांडे मोटे नी। हाँ, का मार मेली कर केरो को दिखाई को। हाँ, जमानो असोच छ, काई करे। हाँ। याडी परबाती 4 वाजता उठन घट्टी पीसती दिगत। हाँ, का याडी, मारी याडी के दनी तू? ओहो, जना बुटीची कोनी याडी हम। हाँ। अब बुटीचा। हाँ, काई? हाँ। 4 वाजता उठन घट्टी पीसती ती, घट्टीरी गीत काई बोलती? ओहो। ओर एक गीत छ नी? हाँ। ओर एक संस्कार छ, ओर एक ताकत छ, ओर माई जीवाळ घालनो को तो याडी हाव। हाँ। काई चीज बोलती ती याडी? घर कटमाळो बाई घाटी छे नाना की। घर कटमाळो बाई। ये आपण हिंद कैरच, आपण लार कैरच, वो पीढीन आपण शिका जाणो गीते। आता म्हणे मातेर माई हमारा संस्कृती हाई वेती कजकोण एक रेजा। मोना की रुकाना फेरू याडी, ये साजारे बा। पेला याडी बोलती ती, अब काई बोलो बापू, अब तो हानु घुंगटो, घुंगटो हानु घाल लागत। हो, हा। घुंगटो हानु घाली तो काई रोज काई विक्स लगावच को। अरे वा, हो। हा कोनी का? अरे वा। पेलारी याडी ढावलो क्यों करती ती? अबेरी बाई क्यों करती ती? हमासरी की। आओ, नायके बापू रे, तारे पगडीम हंगदू तो घमघम गंधाव रे। आंगुर काई करती छेनी, मोठ मोठ सिटी शेर जामाचा, मोठ मोठ जॉबेर माई डगर जामाचा, मोठ मोठ डिपार्टमेंट माई डगर जामाचा। याडीन जको मामी केरे। हा। हा, हा। बापेर दाढी केरे का? दाढी, दाढी केरे, मुछे दाढी। देखो संस्कार हानुच भिया। हाव। इंग्लिश, इंग्लिश वाते करे लगेच। हाव, हाव। कलियुगाचा आणि कम्प्युटर युगाचा व्हायचं। हाव, याडी। हा। हा, हा। याडी कच कोण छेनी? बाप कच कोण छेनी? छेनी, छेनी। भिया, काका अंकल कच, अंकल। अरे वा, आंटी कच, आंटी। हा। आंटी। हा, कोनी काई? हाव, याडी। जना केरे जी, आओ। सिस्टर। मार याडी ढावलो कीदी कतो कानेर काकरा झडा देते। हा, हा, हा। मारो नगरीरो नायके बापू रे, तारी नगरी हरी रेस, हरियारी रेस। हा। वडलाच वडेस, घुडराच फेलेस, मारे नायके बापूरी नगरी हरी भरी रेस करके ढावलो करते। हा कोनी काई याडी? अब काई बापू। आओ। अबेरी गीदे बी हानुच। अरे वा। हम का खायर थाळीन हुंदो मारतानी दब दब हो जाते हिंडे। वा, वा। पेना जानपद कच कोण एक घण मोठ शक्ती वेती। हा। अब तो जानपद जातानी काई वेगी तर जनपद वेगी। अरे वा। जनपद पेना बोलते ते। वा। करिसिरी उडदाडा, करिवाडा बिडदाडा, ನಡುವೊಣಗ ಹೋಗಿ ನಗದಾಡ. ನಡುವೊಣಗ ಹೋಗಿ ನಗದಾಡ, ನನ್ನ ಮಗಳ ತಾಯಿಯ ಮಾನ ಕಳಿಬ್ಯಾಡ. ಈ ಜಾನಪದ ಹೋಗ್ತೇನೆ. हाव। ಕರಿಸಿರಿ ಉಡಬ್ಯಾಡ, ಕಡಿವಾಣ ಬಿಡಬ್ಯಾಡ, ತುಂಬಿದ ಮನೆಯ ಒಡಿಬ್ಯಾಡ. ವಾ। ತುಂಬಿದ ಮನೆಯ ಒಡಿಬ್ಯಾಡ, ನನ್ನ ಮಗಳ ತಾಯಿಯ ಮಾನ ಕಳಿಬ್ಯಾಡ, ತವರಿಗೆ ಹೆಸರ ತರಬ್ಯಾಡ. ये पेनार जानपद। हाव। अबेर जानपद बापू। वा, वा, उतार दे, फेट्या जाडो लागे। हा। अरे वा। ಮುಟ್ಟಿಲ್ಲ ಗಂಡನ ಮಂಚ. अबेर जानपद हावे। हा, हा, सेना, सेना, बोले। हा, कोनी काई? हाव। ಕೂಡಿಲ್ಲ ಒಂದು ದಿವಸ, ಮೈಲಿಗೆ ಮಾಡಿಲ್ಲ ನನ್ನ ಮನಸ. ಮಾಡಲ್ ಹೆಂಗೋ ಗೆಳೆಯ ನಿನಗ ಮೋಸ. या अबेर हाव बापू, आंखी माई धारू आसू चालच। केना? या कॉलेज कन जामाचा, एक जिने माई नारी बे जामाचा। हा, स्टेडियम में मुलींदार बे जामाचा। असो जमानो छ बापू। हाव, हाव। याडी बापेरो सेवा कना मळ। हा। तो असे परिकरती आपणे काई या तेलुगी बला मेलेचा हरिश्चंद्र बापू वनेन। हा। वने धन्यवाद बोलतानी। तो कली बिगड़ती जावच कना आपण संस्कार न छोडेन जाणू पण केरवाच। बेटी मनक्या, बेटी मनक्या एक हवेली छोडन धणीर घरेन जारीच कन कतो घण कष्टाती जावच। पाळ पोसन नानकी ती मोठ करतानी धणी घरेन मेलच नी। ओन केरेच या। मा कच कोण चीज घण मोठ छे केरेचा। ओन केरेच। बेटी हुई जगन झुर मातारा बापू, बेटीरो दल घणो मोटो छ। आजकल दुनियार माई आपण सौ काई छको बेटीन मान्यता। हाव। अब जगतेर माई, सरकारेर माई, गव्हर्नमेंटेर माई, कती बी बाई मनक्यारो रेशन कार्डेर पर या मेन नाम बाई मनक्यारो वारो। हाव, हाव। तो आद्य छ बाई म्हणे। केनी केनी छोडी कोनती डाकणी। तो कना वसेवाळ छा। तो आज वसमेले छा। काम आचो कर जानो। हाव कोनी काई? ए, आज येत भी ए याडी, भले भले भुरिया घाले तो हुबे रीता आपण। केरेच आपणे धर्मणी माता सरीकी माया मारी छ। कोण केरे याओ, मारो भुरिया ग मागो बाई, गुलबुर्गा रे शारे, मारो भुरिया ग मागो बाई, मारो भुरिया ग मागो याडी, गुलबुर्गा रे शारे। ए, केनी लाभो तो दीजो याडी, गुलबुर्गा रे शारे, केनी लाभो तो दीजो याडी, केनी लाभो तो दीजो बाई, गुलबुर्गा रे शारे। आहो, याडी गरीबण छु, गदगेती आई छु। याडी मारी माता भेने। तो केरी लाभो होतो दीजो नी। केरी जीती होतो कीजो याडी। गुलबुर्गा रे शारे मागे। लाली लोवडी ओढलेन बेटी वरी जको मारी माताओ। हा, बराबर छे याडी आजो। आई, हडवडा ताई। आंखे माय आसू आवच, याडी एक पोर कष्टा, पोर सुखा, आपणे प्रिय मेन मेले तो बेट बेटा पर मेन मेले तो विश्वास। असे याडीन आपण गमालेला मंधाड, ये आंतर काई छ, कितर भार निकळे आव जीवन। 9 ತಿಂಗಳು ನನಗ ಹೊಟ್ಟೆಯಲ್ಲಿ ಹಾಕಿ ಸಲುಹಿದಿ ತಾಯಿ. ಜೋಗುಳ ಹಾಡುವ, ಜೋಗುಳ ಹಾಡುವ, ಜೋಗುಳ ಹಾಡುವ ಧ್ವನಿಯ ಹೋದ ಮ್ಯಾಲೆ ಯಾರಿಗೆ ನಾನು ಅವ್ವ ಎನ್ನಲಿ, ಯಾರಿಗೆ ನಾನು ಅಮ್ಮ ಎನ್ನಲಿ? ಹಡದ ತಾಯಿ, ಹಡದ ತಾಯಿ, ಹಡದ ತಾಯಿ, ನೀನು ತೀರಿದ ಮ್ಯಾಲೆ ಯಾರಿಗೆ ನಾನು ಅವ್ವ ಎನ್ನಲಿ, ಯಾರಿಗೆ जसे याडी एकच गोण चीज घणमोट छ कनकेताणी। आता उपासनाम बापूने अवकाश करन देछ। तो कष्ट आनछ याडी बाप। इमित कृपया उपासनाम बापून बोलते हमारे एक नंबर। बराबर सर, मन केतु वाहिनी पण हमें गिरगा रदरी मालम। तो भगवान, तो असे टीव्ही चॅनल वाळेन आपण अजी सपोर्ट देणे गरज तो अजी वो आपण भी एतर मटन ले जावो। कजस विचारे पण आपण संदेश टीव्ही चॅनल वाळेन, संदेश भैया, सुभाष भैयान म धन्यवाद बोलू छु। आता मारो भजन हरी करू गुण केताणी केन म धन्यवाद बोलू छु। आपण माईक टोटल 2400 रुपया आली होय छ। म नाम शोभा सागर गोपाल राठोड, लालदरी तांडो, 50 रुपया। धनराज चव्हाण, असिस्टंट इंजिनियर, हरकुट तांडा, बसव कल्याण, 200 रुपया। सुरेश जाधव, 100 रुपया। वीर शक्ती जाधव, 100 रुपया। हिरू राठोड, 50 रुपया। सुनील राठोड, शिवाजी नगर गुलबर्गा माई, 100 रुपया। आनंद सखाराम चव्हाण, वाडी, 100 रुपया। सुभाष चव्हाण, देव, 100 रुपया। बलदेव सिंग राठोड, गुलबर्गा, 100 रुपया। प्रताप सिंग जाधव, मुघल नगरी तांडा, 100 रुपया। प्रकाश पवार, AWE, 100 रुपया। धेनु सिंग चव्हाण, गुलबर्गा, 100 रुपया। सुनीता राठोड, बलभीम करके ना, वो 100 रुपया। अनुषाबाई वीरशक्ती जाधव, 100 रुपया। लीलाबाई राजू जाधव, 100 रुपया। चत्रू राठोड, 100 रुपया। अंबर जाधव, कोरवी तांडो, 500 रुपया, 500। देसाई चव्हाण, 100 रुपया। अनुषाबाई, जो आपण हरिचंद राठोड बेरगामार बाई, 200 रुपया। से टोटल 2400 रुपया। लेडू के प्राप्त मागायचा, जय सेवा भाई, अकाउंट कर भाई। आज घेऊन बोलला रे। हा, शेवटीर माई आज ढोलक वादकन वनेन 100 रुपया आयुर्वेदी दे मेलेच। हा, 100 रुपया भेट दे मेलेच।